and music 99347151222. And music 99347151222. And music. फिर भइल राजा जी हो गड़िया के साता कवन उपाय करी हमरा ना बुझाता ए जी फिर भइल राजा जी हो गड़िया के साता कवन उपाय करी हमरा ना बुझाता कैसे पहुंचब बाबा तोरिया हो कैसे पहुंचब भोला नगरिया हो बोलत चल रानी देवघर नगरिया बोलत चल रानी भोला नगरिया। And music 99347151222. And music. Studio waiting. पैदल चलब सैया देवघर दूर बा घर से निकल गइलू जाना भी जरूर बा ए जी पैदल चलब सैया देवघर दूर बा घर से निकल गइलू जाना भी जरूर बा बुझला कोनो हाथी न घोड़ा सवारिया हो कोनो हाथी न घोड़ा सवारिया हो बोलत चल रानी देवघर नगरिया बोलत चल रानी भोला नगरिया। खाली पहुंचलब नहीं कट चुभ जाई बोल बम के नारा बोल कुछ ना बुझाई खाली पहुंचलब नहीं कट चुभ जाई बोल बम के नारा बोल कुछ ना बुझाई बुझला कैसे पार करब सुइया पहाड़िया ना कैसे पार करब सुइया पहाड़िया ना बोलत चल रानी देवघर नगरिया बोलत चल रानी भोला नगरिया। कर जा राम सैया चादर बिछा के रुकल नहीं जाला रानी जलवा उठा